आफ्ताब मुगेरी। ॻाल्हि कयूं फ़ैसिलनि जी त उहे फ़ैसिला तारीख़ी फ़ैसिला जंहिंजो धरती धड़ियुनि खे तारीख़ खे वॾो अहम इंतज़ारु आहे त अलाह करे कोई शायदि हिन मुल्क में तमामु हुकुमरान वेही करे अहिड़ो को फ़ैसिलो खनि जेको तारीख़ खे ऐं आम माण्हू खे क़ाबिल क़बूल हुजे। फ़ैसिले जी घड़ी आहे अॼु पाकिस्तान पीपल्स पार्टी जे नौजवान चेयरमैन बिलावल भुट्टो सिंध हाई कोर्ट बार एसोसिएशन जे सॾ ते अॼु जेका जज़्बाती अंदाज़ में तक़रीर कंदे ऐं एड्रेस कयो उन्हनि वकीलनि खे, उन में लॻे पियो त माज़ी जूं जेके तलख़ियूं हुयूं, जेके शहीद ज़ुल्फ़िकार अली भुट्टो, शहीद मोहतरमा बेनज़ीर भुट्टो, शहीद मुर्तज़ा ऐं शाहनवाज़ भुट्टो ऐं बेगम नुसरत भुट्टो यानी कि भुट्टो फैमिली सां जेका पोयनि तारीख़ुनि में थियल नाजाइज़ियूं जेके अदालती निज़ाम जूं आहिनि उन्हनि जी अॼु जहिड़ी रेत बिलावल भुट्टो अकासी कंदे चयो त हिन मुल्क ऐं क़ौम जे लाइ शहीद ज़ुल्फ़िकार अली भुट्टो जेको आइन जो तख़लीक़ कयो हुयो, जेको आइन ॾिनो हुयो, अॼु उन आइन में भी जेको आहे सो अशद ज़रूरत आहे त ईअं न थिए त मूं वांगुरु पाकिस्तान जो उहो नौजवान, उहो ॿार, उहो माण्हू 40 साल 30 साल 20 साल उनखे फ़ैसिले ते लॻी वञनि ऐं अदालतूं उन्हनि फ़ैसिलनि में एॾी ताख़ीर कनि। अॼु बिलावल भुट्टो वाज़ह तौर ते इहो पैगाम ॾींदे चयो त तय आहे त हिन वक़्तु फ़ैसिले जी घड़ी अची वई आहे ऐं इहो फ़ैसिलो करे चुका आहियूं त कहिड़ी बि रीति जेको आहे सो हिन वक़्तु किथे न किथे जेको आइनी तरमीमी बिल आहे ऐं इन सां गॾोगॾु जेको अदालतुनि जो निज़ाम आहे उनखे दुरुस्त करण लाइ वॾी अशद ज़रूरत आहे। मां निकितो आहियां ऐं इहो यकीनन पाकिस्तान पीपल्स पार्टी जो असांजो फ़ैसिलो आहे, पर ॿियनि खे बि साथ ॾियणु खपे। पाकिस्तान जे अंदरि हिन वक़्तु वॾी ज़रूरत आहे त किथे न किथे जेको इंसाफ़, जेको ॿिटो इंसाफ़ थी वियो आहे, जेको मिलणु पाकिस्तान जे आम शहरीनि खे, उन में हिन वक़्तु फ़ैसिलो करिणो पवंदो त आम शहरीनि खे ऐं ख़ासि तौर ते पार्लियामेंट में वेठल उन्हनि माण्हुनि खे यकसा इंसाफ़ मिली सघे। फ़ैसिले जी घड़ी में अॼु ॻाल्हि कयूं त किथे न किथे अॼु बिलावल भुट्टो इहो बि वाज़ह कंदे चयो त असां जेको फ़ैसिलो कयो आहे उन ते अटल आहियूं। इन खां अॻिते वधी बि पहिरियां बि ॻाल्हि कई, अॼु बि ॻाल्हि कई त सिर्फ़ु क़ौमी अदालतूं न पर सूबनि लेवल ते बि अदालतूं जुड़णु खपनि, छाकाणि त सूबनि जे अंदरि बि वॾा मसइला आहिनि, इन में को अभाम न हुजणु खपे। सीनियर कानूनदाननि ऐं वकीलनि बि जेको आहे सो पिणु तजवीज़ूं बि ॾिनियूं ऐं चेयरमैन पाकिस्तान पीपल्स पार्टी बिलावल भुट्टो जे साम्हूं केतिरा ई सवाल रखिया। इन सां गॾोगॾु वज़ीर आज़म पाकिस्तान शहबाज शरीफ़ साहब अॼु यूनाइटेड नेशन जे जेको आहे सो उन इजलास जेको आहे उन में शिरकत जे लाइ अॼु न्यूयॉर्क यानी कि अमरीका पहुची चुका आहिनि। इन सां गॾोगॾु वज़ीर दिफ़ा अॼु यूनाइटेड नेशन जे इन वॾे आलमी प्लेटफॉर्म ते ख्वाजा आसिफ़ ॻाल्हाईंदे चयो त ख़ासि तौर ते तमामु दुनिया जा जेके मुल्क आहिनि उन्हनि खे इहो सोचणो पवंदो त इस्लामिया फ़ोबिया ऐं इन सां गॾोगॾु फ़लस्तीन में जेके हिन वक़्तु सूरत हाल आहे उन ते ज़ाब्तो आणण जे लाइ कोई जुगावा क़दम खणणा पवंदा। हिन वक़्तु फ़ैसिले जी घड़ी आहे, पर किथे न किथे फ़ैसिला मां जेका ॻाल्हि कयां पियो उहे थियणु खपनि त पाकिस्तान तहरीक इंसाफ़ हिन वक़्तु बज़िंद आहे त कहिड़ी बि रीति जेको आहे सो इहो फ़ैसिलो हिन वक़्तु न थिए। बेशक 40 ॾींहं 50 ॾींहं यानी कि जस्टिस काज़ी फ़ाइज़ ईसा जे वञण खां पोइ को बि आइनी तरमीमी बिल या को अहिड़ो फ़ैसिलो अचे थो त पोइ उन ते वेही ॻाल्हियूं थी सघनि थियूं। मौलाना फज़लुर रहमान भी इन ॻाल्हि ते जेको आहे सो हिन वक़्तु पाकिस्तान पीपल्स पार्टी जे चेयरमैन ऐं आसिफ़ अली ज़रदारी जेके सदर पाकिस्तान आहिनि किथे न किथे उनखे राज़ी थियण में करण में कामयाब बि थींदा नज़र अचनि पिया। ॿिए तरफ़ PMLN हिन वक़्तु सॼो जो सॼो बार चइजे त पंहिंजे कुलनि तां लाहे करे पाकिस्तान पीपल्स पार्टी जे कुलनि ते रखियो आहे त कहिड़ी बि रीति हिन वक़्तु पाकिस्तान जे अंदरि जेका सियासी शिकताण आहे ऐं उन में मुफ़ाहिमत जे अमल में पाकिस्तान पीपल्स पार्टी हमेशह कामयाबु रही आहे त मुफ़ाहिमत करे कहिड़ी बि रीति इन जेको आइनी ऐं पार्लियामेंट में जेको हिकिड़ो छिकताण वारो बहरान आहे उन मां पाकिस्तान पीपल्स पार्टी नून लीग खे ऐं उनजी वफ़ाक़ी हुकूमत में खे कढण में कामयाबु थिए। इन ते अॼु ॻाल्हि ॿोल कंदासीं। मुंहिंजा मोज़िज़ महिमान डॉक्टर करीम ख्वाजा साहब आहिनि, सीनियर पार्लियामेंट मेंबर भी आहिनि, सीनियर अॻवान आहिनि पाकिस्तान पीपल्स पार्टी जा, ऐं असां स्टूडियो में मौजूदु आहियो। वॾी महिरबानी। बैरिस्टर ज़मीर साहब आहिनि, सीनियर कानूनदान भी आहिनि ऐं जेको असां माहिर आहिनि कानून जा, उनजी वॾी गहरी नज़र आहे, वॾी महिरबानी। सोबिया शाहिद साहब आहिनि, पाकिस्तान मुस्लिम लीग नून जी KP मां जेको आहे सो MP आहिनि, उनजी वॾी महिरबानी। सर बुलंद खान साहब आहिनि, अॻूणा MP आहिनि, पाकिस्तान तहरीक इंसाफ़ सां मुंहिंजो तालुक़ु आहे। सभिनी महिमाननि जी वॾी महिरबानी। सभ खां पहिरियां बैरिस्टर साहब, कानूनी छिकताण आहे, कानूनी ॻाल्हि आहे, त
त मां तव्हां ॾे ईंदुसि त जेको आहे हिन वक़्तु जेको अॼु जज़्बाती अंदाज़ में बिलावल भुट्टो साहिबु जेका अॼु वकीलनि सां ऐं सिंध हाई कोर्ट बार एसोसिएशन जे तमामु मेंबरनि सां जेका ॻाल्हि ॿोल कई मशवरा बि वधा, सम्झो पिया त हिकिड़ो जज़्बाती अंदाज़ हो, यकीनी थियणु खपे जे हिकिड़े आइन जे ख़ालिक खे फाही ते लटकायो वञे ऐं उनखे इंसाफ़ मिलंदे मिलंदे हेतिरो वक़्तु लॻे त अॼु बिलावल भुट्टो दुरुस्त पिया फ़रमाइनि, सही पिया चवनि? तव्हांजो ऐं अर्ज़ु इहा आहे त जेको बिलावल साहिबु अॼु सिंध हाई कोर्ट बार एसोसिएशन में असांजे लॉयर्स बिरादरी खे ख़िताबु कयो ऐं लाज़मी आहे त आइन में जेको किरदारु आहे वकला जो उहो तमामु घणो आहे, छो त जुडिशरी बार ऐं बेंच जेको आहे जे कंपोज़िशन सां ई ठहंदी आहे ऐं हिन वक़्तु जेको बि इहा डेवलपमेंट हले थी पई उहा जुडिशरी सां रिलेटेड आहे। बार उन में जेको आहे सो हिकु स्टेक होल्डर आहे। बिलावल साहिबु जेकी ॻाल्हि अॼु कई उहा उन ॻाल्हि जो तसलसल आहे जेको पार्लियामेंट जी 26वीं तरमीम सां रिलेटेड आहे ऐं उन में जेको पीपल्स पार्टी जो स्टांस आहे उहो लाज़मी ॻाल्हि आहे त हिकु त इहा पार्टी आइन जी ख़ालिक रही ऐं ॿियो इन ख़ालिक जी हैसियत सां आइन जे उन मिस इंटरप्रटेशन जे करे हुननि जेको अदालती फोरम जे ज़रिए क़ुर्बानियूं ॾिनियूं आहिनि, उन क़ुर्बानीनि जे करे हुननि जेको पंहिंजो आइन जो ख़ालिक हुयो, जमहूरियत जो ख़ालिक हुयो, उनखे बि विञायो आहे ऐं उन में पोइ सुप्रीम कोर्ट तसीह कंदे कंदे जेको टाइम वरितो उहो बि लाज़मी आहे हिकिड़ो जेको आहे सो इंतिहाई तशवीशनाक अमल हुयो ऐं बहरहाल भुट्टो साहिबु जेको हींअर असां में आहे त कोन पर उन जी लेगेसी जेकी आहे बिलावल भुट्टो साहिब जी जज़्बात खे मुंहिंजो ख़्यालु आहे उनखे उभारण लाइ इहा शइ काफ़ी आहे त जेको उन्हनि सां थियो उन जी जेकी आहे मदावा जेकी आहे ॾाढी देरि सां थी आहे। ऐं ॿी ॻाल्हि इहा आहे त 26वीं तरमीम में जेको बिलख़ुसूस खोड़ सारियूं तरमीमूं आहिनि पर जेको क़ाबिल ज़िक्र आहे हिन वक़्तु उहा आहे 26वीं तरमीम में फेडरल कॉन्स्टिट्यूशनल कोर्ट जे हवाले सां ऐं जेकी बार में बि अॼु उनजी जेको तक़रीर जो महवर हुयो उहो इहो ई हुयो त हिन मुल्क खे हिन निज़ाम खे जेकॾहिं बचाइणो आहे ऐं बक़ौल उनजे त जेकॾहिं असांखे हिन अदालती रिफॉर्म्स आणणा आहिनि ऐं हिन मुल्क में स्टेबिलिटी पैदा करणी आहे, चाहे सियासी हुजे या जेको आहे मुआशरती हुजे या इकोनॉमिकल हुजे, उन लाइ असांखे हिन मुल्क में रिफॉर्म्स आणणा पवंदा। उहे रिफॉर्म्स जेको आइन खां ॿाहिरि न पर आइन में रही करे आणणा पवंदा, जंहिंजे करे हुन इहो ज़िक्र कयो त इहो जेको फेडरल कॉन्स्टिट्यूशनल कोर्ट जो जेको कॉन्सेप्ट आहे उहो अहिड़ो आहे त हीअ जेकी अदालत आहे जंहिंखे असीं सुप्रीम कोर्ट था चऊं उहा माज़ीअ खां वठी करे ऐं हिन मुस्तक़बिल जे जेके कुली मुस्तक़बिल ते नज़र विझे त सियासत में ॾाढी इन्वॉल्व थी वई आहे ऐं माज़ी में बि सियासी फ़ैसिलनि जे करे मुल्क में जेकी पॉलिटिकल डिस्टेबलाइज़ेशन थी ऐं उन जो पस मंज़र इहो आहे त हुननि जमहूरियत खे हमेशह सपोर्ट न कयो आहे ऐं बजुज़ उनखे जेके डिक्टेटर आया ऐं उन्हनि खे जेको आहे सो आइन में तरमीम करण जो इख्तियार, उन्हनि खे वर्दीअ में इंतख़ाब करण जो इख्तियार, उन्हनि खे जेको आहे मर्ज़ीअ सां हुकूमत ऐं फार्मुलेशन करण जो इख्तियार हिकिड़ो अहम बि आहे। पर हिन सां गॾोगॾु मां तव्हांखे रिक्वेस्ट कंदुमि त छाकाणि त असां सां जेके गेस्ट आहिनि उन्हनि खे भी समझ में अचे अगर उर्दू में जवाब दो। 19वीं तरमीम का भी जिक्र किया आज चेयरमैन पाकिस्तान पीपल्स पार्टी बिलावल भुट्टो ने कि वो हमारी मजबूरी थी, हमें जो है ज़बरदस्ती 19 तरमीम पे धमका के और कहा गया कि 19वीं तरमीम में पे फैसला करें, नहीं तो फिर 18वीं तरमीम को रिमूव करेंगे। बिल्कुल बजा फरमाया कि क्योंकि 18वीं तरमीम जब हो रही थी तो उस वक्त किसी न किसी तरह से ये बकौल बिलावल साहब के कि हमें अदालत की तरफ से जो है वो प्रेशराइज़ किया गया था, क्योंकि वो 18वीं तरमीम में भी कुछ इस तरह का कोई जो है वो पैकेज लाना चाह रहे थे जिसके रूह से अदालत को जो है वो मजबूत करना था। क्योंकि इस वक्त की अदालत जो है उसकी कंपोजिशन ऐसी हो चुकी है कि कुछ स्टेक होल्डर्स जो हैं उस पर एतमाद करते हैं, कुछ स्टेक होल्डर्स नहीं करते। बाज़ दफ़ा ये इम्प्रेशन भी आ रहा होता है, जैसे अभी हमने रिसेंटली देखा है साकिब निसार के दौर से लेके कि ये आया अदालत इंसाफ के लिए है या सियासत करने के लिए है। यहाँ इंसाफ को सामने रखा जाता है या तहरीक इंसाफ को सामने रखा जाता है। इस तरह का इम्प्रेशन जब अदालती निज़ाम में और सुप्रीम कोर्ट पे आ जाता है तो वो इन्होंने 18वीं तरमीम में इस इम्प्रेशन को कम करने की कोशिश की थी, मगर उस वक्त के एक वकला की तहरीक में एक मजबूत चीफ जस्टिस जो आए थे
تو وہ اس وقت کے اس آئینی ترمیم کو شاید یہ سمجھ رہا تھا کہ یہ عدالتی مداخلت ہے، اور وہ یہ چاہ رہا تھا کہ جس طرح میں اس موومنٹ کے ذریعے آیا ہوں تو منو ان میری مرضی اس عدالت میں چلے، اس تسلسل کے وجہ سے وہ 19ویں ترمیم ان کو لانی پڑی جو مجبوری تھی، اور اسی کو کریکٹ کرنے کے لیے شاید یہ 26ویں جو ترمیم لائی جا رہی ہے، جس میں یہ کہا جا رہا ہے کہ آئین کے روح سے جو بھی سیاسی معاملات ہیں اور جو بھی اداراتی معاملات ہیں یا آئین کی انٹرپریٹیشن اور جو اسمبلیوں کے معاملات ہیں، سیاست کے معاملات ہیں، وہ وفاقی کانسٹیٹیوشنل کورٹ سنے، باقی سپریم کورٹ جو ہے وہ ریگولر میٹر پہ آپ کی طرف آ رہا ہوں، اور بڑا اہم آپ نے نقطہ ریز کیا ہے، میں شامل کروں گا خواجہ صاحب آپ کی طرف آؤں گا۔ خواجہ صاحب، ایک تو آج چیئرمین پاکستان پیپلز پارٹی بلاول بھٹو کی جذباتی کہہ سکتے ہیں، کیونکہ آج یقیناً نہیں، آج جیسے کہ سندھ ہائی کورٹ بار ایسوسی ایشن سے انہوں نے خطاب بھی کیا اور قومی عدالتوں کا قائم ہونے کا بھی آج فیصلہ سنا دیا، کہہ دیا کہ جی ہم اس پہ اٹل ہیں اور ہم یہ کر کے ہی رہیں گے۔ تو پاکستان پیپلز پارٹی سمجھتی ہے کہ واقعی اس وقت جو ہے یہ آئینی ترمیم اور قومی عدالتوں کا قائم ہونا انتہائی ضروری ہے؟ میں سمجھتا ہوں مغیری صاحب کہ یہ جو بلاول صاحب نے آج یہ فرمایا ہے، یہ بے نظیر شہید نے 2005-06 میں جی یہ چارٹر آف ڈیموکریسی میں جہاں میاں نواز شریف اور شہید بے نظیر نے سائن کیا تھا، اس میں یہ چیز تھی کہ کانسٹیٹیوشنل کورٹ۔ تو ابھی حالات رائپ اپ ہو گئے ہیں، نمبرز کا گیم بھی میرے خیال سے فیور میں ہے، تو بلاول صاحب نے وہی بات کی جو کہ ان کی والدہ نے، شہید بے نظیر بھٹو صاحبہ نے اور میاں نواز شریف نے یہ بات طے کی تھی، کیونکہ پھر موقع نہیں ملا تھا، تو ابھی موقع مل رہا ہے۔ نمبر 1 بات۔ نمبر 2 بات یہ ہے کہ 19ویں ترمیم جو تھی وہ تو آ بھی گئی تھی، مگر اس پہ امپلیمنٹ پراپر نہیں ہو سکا، کیونکہ اس وقت افتخار چودھری نے اور دیگر صاحبان نے یہ کہا تھا کہ اگر یہ آپ لے کر آئیں گے تو ہم 18ویں ترمیم کو اسٹرائک ڈاؤن کر دیں گے۔ صحیح ہے۔ تو ابھی آپ دیکھیں کہ افتخار چودھری کے بعد جو بھی چیف جسٹس آئے ہیں سب کے لیے احترام ہے، مگر انہوں نے ڈی اسٹیبلائزیشن تو کی ہے، ریکویڈک اسٹیل مل یا جو دوسری چیزیں ہیں، مثال انہوں نے انٹروین کیا اور دیگر چیزوں میں جو کہ پاکستان کو فائنینشیل، اکنامیکلی اور دیگر چیزوں میں بڑے نقصانات ہوئے جو کہ ان کے کام نہیں تھے۔ اب ثاقب نثار ہاسپٹل بھی جا رہا تھا، جو لوور جوڈیشری کے ججز کی انسلٹ بھی کر رہا تھا، اسے موبائل فون اٹھا کر پھینک رہا تھا، تو یہ سب چیزیں ہیں تو میرے خیال سے زیب نہیں دیتی ہے۔ انٹرنیشنلی بھی یہ پاکستان کا کو نقصان ہوا عزت میں۔ تو اب یہ اگر کانسٹیٹیوشنل کورٹ صرف پاکستان میں تو نہیں ہے، 40-50 کنٹریز میں آلریڈی یہ چل رہی ہیں، بالکل، اور یہ کوئی نیا تجربہ نہیں ہے۔ تو اگر اس سے ہوتا ہے کہ بہت سی ایسی چیزیں ابہام ہوتے ہیں، اور ابھی لاکھوں کیسز پڑے ہیں، وہ بھی آپ دیکھیں جو بھی چیف جسٹس آتا ہے وہ مختلف جو نئی چیزیں ہوتی ہے، وہ کوئی کہتا ہے ڈیم بنے گا، کوئی کہتا ہے کہ یہ چیز ہوگی، کوئی کہتا ہے کہ ہم یہ کریں گے، کوئی کہتا ہے کہ وہ عدالتیں پتہ نہیں کوئی کورٹس وورٹس اس نے، یعنی کہ جو کام ان کو کرنا چاہیے وہ چھوڑ کے اس کام کے پیچھے لگتے ہیں جو کہ پارلیمنٹ کا اور ایک سیاسی لوگوں کا کام ہے۔ اس وجہ سے یہ میرے خیال سے ٹائملی فیصلہ ہے، اور بلاول صاحب نے جو بات کی ہے وہی کی ہے جو اس کی والدہ نے کمٹمنٹ کی تھی، تو اگر وہ پوری ہو جاتی ہے انشاءاللہ ہو جائے گی۔ نمبر گیم بھی سب کے فیور میں ہے، اور اگر ضرورت پڑی تو صوبوں کے لیول پر بھی یہ ہو سکتی ہے۔ ٹھیک ہے، تو اچھی بات ہے، ہم فیور کرتے ہیں، اور اس میں پاکستان کے عوام کی بہتری ہے، اور اس میں جو کنفیوژنس ہیں، مثال کے طور پر دیکھیں نا، اس طرح بھی ہوتا ہے مغیری صاحب کہ ایکس پاس ہوتے ہیں پارلیمنٹ کے، بالکل، جس کو کوئی چیلنج نہیں کر سکتا ہے سپریم کورٹ، اس ایکس کو بھی ایسی عدالتیں ہیں جو کہ اسٹرائک ڈاؤن کر دیتی ہے۔ بھٹو شہید نے لینڈ ریفارمز لے کر آئے تھے 72 اور 77، بالکل، اس کو شریعت اپیلیٹ کورٹ نے گرا دیا، بالکل گرا دیا۔ سر مجھے بریک کا کہا جا رہا ہے، سوری خواجہ صاحب مجھے بریک کا کہا جا رہا ہے۔
मुझे ब्रेक का कहा जा रहा है, एक शॉर्ट कमर्शियल ब्रेक पे जा रहे हैं, वापस आएंगे तो ख्वाजा साहब भी बात जो कर रहे थे वो भी कंटिन्यू करेंगे, मगर इसके साथ साथ PMLN की रुकन KP के असम्बली जो हैं सोबिया शाहिद साहिबा, उनकी भी तरफ जाएंगे और PMLN और KP में इस वक्त क्या सूरत हाल और क्या समझती है कि वाकई जो चेयरमैन पाकिस्तान पीपल्स पार्टी बिलावल भुट्टो कह रहे हैं वो दुरुस्त कह रहे हैं और PMLN भी समझती है कि कौमी अदालतों का कायम होना इंतहाई ज़रूरी है। वापस आएंगे तो इसी पे बात करेंगे। एक बार वीर मां पंहिंजे प्रोग्राम में भलीकार थो चवां, ॻाल्हि कयूं पिया फ़ैसिले जी घड़ी में। अॼु उन्हनि फ़ैसिलनि जी ख़ासि तौर ते चेयरमैन पाकिस्तान पीपल्स पार्टी बिलावल भुट्टो जो सिंध हाई कोर्ट बार एसोसिएशन में खिताब ऐं उन खिताब खां पोइ लॻे ईअं पियो त पाकिस्तान पीपल्स पार्टी हिन वक़्तु पंहिंजो जेको फ़ैसिलो कयो आहे उहो अटल आहे त क़ौमी अदालतुनि जो क़ाइमु ऐं तय आहे त फ़ैसिले जी घड़ी में हिन वक़्तु जेका पाकिस्तान तहरीक इंसाफ़ या ॿियूं धुरियूं चाहिनि पियूं त किथे न किथे इंतज़ारु कयो वञे चीफ जस्टिस काज़ी फ़ाइज़ ईसा जो, उन खां पोइ को अहिड़ो फ़ैसिला कया वञनि जेके सभिनी खे क़ाबिल क़बूल हुजनि। पहले ब्रेक से पहले सर आप अगर बात करें थे थोड़ा सा इसको अगर आप कंटिन्यू करना चाहें तो फिर मैं मैडम की तरफ जाऊँ। कहता हूँ कि जो असेंबलीज जो एक्ट्स पास करती हैं ठीक है, उसको स्ट्राइक डाउन कर देती है। मिसाल भुट्टो शहीद ने लैंड रिफॉर्म्स लेकर आए थे 72-77, उसको उन्होंने शरीयत कोर्ट ने स्ट्राइक डाउन कर दिया। बिल्कुल इसी तरह 2 और एक्ट, मैं बस आधा मिनट लूँगा उससे कम। अभी वो जो ट्रांसजेंडर का था उसको भी उन्होंने बहुत सी शिकें शरीयत कोर्ट ने उसको स्ट्राइक डाउन कर दिया। ठीक है, उसके बाद आप देखेंगे अभी 3 to 5 अगर कोई खुदकुशी करता है एक तो हलाक हो जाता है, एक जो है बच जाता है, उस पर सज़ा है जो अंग्रेज़ ने बनाया था और अंग्रेज़ ने ख़त्म कर दिया। 1861 में बनाया था, 1961 उसको भी उन्होंने स्ट्राइक डाउन करके रख दिया। तो अब फिर अदालतों का काम क्या हुआ, सॉरी पार्लियामेंट का। बिल्कुल, तो ये सब चीज़ों को अब हम जो भी है उसको एक तरफ होना चाहिए, दुरुस्त भी करना चाहिए। सोबिया शाहिद साहबा आपका बहुत शुक्रिया, आपने वक्त निकाला मेरे प्रोग्राम के लिए। मैडम ये फरमाइएगा, आज जज्बाती अंदाज में जिस तरह चेयरमैन पाकिस्तान पीपल्स पार्टी बिलावल भुट्टो ने आज कराची में सिंध हाई कोर्ट बार एसोसिएशन से खिताब भी किया और उन्होंने फैसला जो है ये यानी कि पाकिस्तान पीपल्स पार्टी ने ये फैसला कर लिया जी कौमी अदालतों का कायम होना और आईनी तरमीमी बिल, और तय है कि फ़ैसले की घड़ी पे जो कि पाकिस्तान मुस्लिम लीग को फैसले करने चाहिए। अब पाकिस्तान पीपल्स पार्टी मैदान में आ गई है कि जी हमें ये फैसले करने हैं और इस पे पूरे पार्लियामेंट को और सबको मिल के करने हैं। PMLN क्या समझती है मैडम? जी मेरी आवाज़ आ रही है आपको? जी मैडम आवाज़ आ रही है मेरी? अच्छा बैरिस्टर साहब मां तव्हां ते ईंदुसि छाकाणि त जेसि ताईं लाइन कनेक्ट थी वठे, पर हिन सां गॾोगॾु सर हिकिड़ी ॿी ॻाल्हि वॾी आहे मां त बिलावल भुट्टो इहा बि ॻाल्हि कई, अॼु जेके सवाल थिया उन में वॾा हेम हुया। हिकु त जजनि जी उमिरि जो जेको तयन आहे, जेको अॼु कुझु तव्हांजे वकीलनि दोस्तनि जेके आहिनि तजवीज़ूं बि ॾिनियूं त इन खे छेड़ाछाड़ी न कई वञे, इहो हिते ई रहे। ऐं ख़ासि तौर ते जेको सोशल मीडिया ऐं मीडिया ते मुख़्तलिफ़ माण्हू जेका चइजे त हिकिड़ो टोड़े मोड़े ऐं इन सॼे केस खे कंट्रोवर्शियल करे छॾियो आहे त अॼु जेको बिलावल भुट्टो जा उते जेके सवालात हुया उन में परेशान थींदे नज़र आयो। उनखे सम्झ खां ॻाल्हि ॿाहिरि हुई त हीअ जेके तव्हां ॻाल्हियूं कयो पिया इहे त अञा आहिनि ई कोन, ऐं इन्हनि खे जेको आहे सो माण्हू जेको सोशल मीडिया ते हिकिड़ो ऐं पोलिटिकली माइलेज हासिलु करण जे लाइ कुझु हल्का इस्तेमालु कनि था पिया, त सम्झो पिया त वाकई पाकिस्तान पीपल्स पार्टी या चेयरमैन पाकिस्तान पीपल्स पार्टी बिलावल भुट्टो साहब जेका ॻाल्हि कनि पिया त इन हदवार मामले जो जेका सलाह ऐं मशवरो वकिला जे तरफ़ां तव्हांजे तरफ़ां जेको ॾिनो वियो उहो दुरुस्त आहे? अर्ज़ु इहो आहे त जेके जजिस वारी एज जो जेको हिन वक़्तु कॉन्स्टिट्यूशन में प्रोविज़न आहे उहो आहे त 45 क्रॉस करे ऐं 65 ताईं। हाणे इन में इहो आहे त मुंहिंजो जेको ख़्यालु आहे त वकिला बिरादरी बि पंहिंजी हिकिड़ी इंडिपेंडेंट ओपिनियन रखे थी। ऐं अॻे हिकु हूंदी हुई त वकिला बिरादरी जी सारी नुमाइंदगी हूंदी हुई उहा बार, पर हाणे बार में बि जेके बि वकिला बिरादरी आहिनि उन्हनि जूं पॉलिटिकल जेको एफिलेशन्स थी वियूं आहिनि। हर सियासी पार्टी जी हिकिड़ी लॉयर्स विंग आहे, उहे हर पार्टी वारा जॾहिं इन प्लेटफॉर्म ते गॾिबा आहिनि त उहे सवालात कंदा आहिनि ऐं उन्हनि जा मुख़्तलिफ़ सवालात हूंदा आहिनि। पोइ हर लीडर खे हू पंहिंजे पार्टी जे तनाज़ुर मां वठी करे ऐं सवालात कंदा आहिनि। उन्हनि में जेको आहे सो मुंहिंजो जेको ख़्यालु आहे ज़ाती
त हिकु लीडर आहे, अवामी नुमाइंदो आहे, उहो सवालनि जा जवाब ॾींदो। ऐं कंफ्यूजन जी जेतिरे क़दुरु ॻाल्हि आहे त कंफ्यूजन जीअं अवां ज़िक्र कयो त कुझु ॻाल्हियूं जेके सोशल मीडिया ते या मीडिया ते टोड़े फोड़े जिस तरह अंदाज़ में पेश कयूं वेंदियूं आहिनि, पोइ उहा जॾहिं तव्हांजे जेकी ऑफ द रिकॉर्ड हूंदियूं आहिनि उहे ऑन रिकॉर्ड ईंदियूं आहिनि त माण्हू कंफ्यूजन जो शिकार थींदो आहे त हीअ इन तरीक़े हुई कान, हीअ हिन तरीक़े कीअं पेश थी या हिन तरीक़े सां ऑन एयर कीअं थी आहे। बाक़ी जेकॾहिं वकला बिरादरी सजेशन ॾिनियूं आहिनि, तमामु सुठियूं सजेशन ॾिनियूं हूंदियूं ऐं डेफिनेटली उन्हनि खे जेको आहे सो आइन ऐं मुल्की जेको आहे सो वेलफेयर जे हिसाब सां सजेशन ॾियणु खपे। पर जेकॾहिं हिते ॻाल्हि कजे असीं बीइंग अ न्यूट्रल वे जेको आहे सेंस में, त जजनि जी उमिरि ताईं न वञिजे, उन में ॾिसिजे त उन्हनि जी एक्सपीरियंस छा आहे ऐं एक्सपर्टीज़ छा आहिनि। जेकॾहिं ख़ाली जेको आहे सो तव्हां जेको आहे सो बिना एक्सपीरियंस ऐं एक्सपर्टीज़ जे हिकिड़ी उमिरि गुज़ारी आहे, ॿार में स्टैंडिंग हासिलु कई आहे ऐं उनखे तव्हां सम्झो था त उहा मेरिट आहे, त मुंहिंजो ख़्यालु ईअं न हुअणु खपे। हुअणु खपे त उनजी कॉम्पिटेंसी छा आहे, हुनजी जेको आहे सो एक्सपीरियंस छा आहे ऐं हुनजी एक्सपर्टीज़ छा आहिनि, पोइ उन हिसाब सां उनखे रखियो वञे। बाक़ी हाणे ॿी ॻाल्हि इहा जीअं अवां ॿुधाई त ही मुल्क आहे, हिन मुल्क में बहितरीअ जे लाइ आख़िर केरु ईंदो। जेकॾहिं असीं ॾिसूं था जॾहिं बि को अहिड़ो सान्यो थींदो आहे, डिस्टेबलाइज़ेशन थींदी आहे, त असीं सभिनी खे ज़िम्मेदार ठाहींदा आहियूं, बिलख़ुसूस सियासतदाननि खे अॻिते कंदा आहियूं। पर जेकॾहिं इहे सियासतदान इहे लॉ मेकर्स बि थींदा आहिनि, पॉलिसियूं बि इहे जेको आहे सो झेलींदा आहिनि ऐं उन खां अलावा जेको आहे सवाल बि उन्हनि खां थींदा आहिनि, जवाबदार बि इहे ई हूंदा आहिनि। त इन जे हिसाब सां जेकॾहिं हू आइन जे रूह खां जेके बुनियादी आइन जो स्ट्रक्चर आहे, बुनियादी ढांचो आहे, उन खां हटी करे जेकॾहिं मुफ़ाद आमा जी का बि लिटिगेशन या जेको आहे सो मामलात ते कानून साज़ी कनि था, उहा बहितर आहे। बाक़ी सियासी तौर ते जेकॾहिं असीं इन खे तक़रीब खे ॾिसंदासीं त सियासी पस मंज़र में बि इहा पंहिंजी एग्ज़िस्टेंस रखे थी। पर जेकॾहिं हीअ अॼु जी जेकी प्योर जेकी तक़रीब हुई, उहा हुई बार खे ख़िताबु हुयो। ऐं बार जेकी आहे, जीअं मूं अर्ज़ु कयो त इहा जेके अदालती निज़ाम में हिकु स्टेक होल्डर आहे, पिलर आहे, छो जो जुडिशरी जेको आहे बार ऐं बेंच में बराबरि जे हिसाब सां हूंदी आहे। इन जे हिसाब सां इहे वकीलनि जूं जेके सजेशंस आयूं आहिनि, उहे बि जेको आहे सो उन्हनि खे कंसिडर करणु खपनि ऐं जेकी बि अॻिते कानून साज़ी थियणी आहे, भली उहा केतिरी बि भली आहे, पर तमामु एलिमेंट्स खे साम्हूं रखणु खपे त इन में कंसेंसिस हुअणु खपे, सभिनी जी राय हुअणु खपे। छो जो जेतिरे क़दुरु कंसेंसिस डेवलप थींदो ऐं जेतिरे क़दुरु जेको आहे सो उन में घणियूं राया हूंदियूं, त उनजो हिकिड़ो बहितर तरीक़े सां जेको आहे कानून साज़ी अॻिते ईंदी। ऐं ॿी ॻाल्हि इहा आहे त असांजे मुल्क में बदकिस्मती सां सिर्फ़ु इहो ॾिठो वियो आहे त असांजे अदालतुनि खे हमेशह सियासत जे वर चढ़ायो बि वियो ऐं बदकिस्मती इहा बि हुई त सियासत में अदालतुनि इंट्रस्ट बि वरितो आहे। ऐं हींअर जेकी सुप्रीम कोर्ट जी जेकी बेंचिस आहिनि, उन मां बाज़ारि ईअं थो लॻे त अंदरि जेको सुप्रीम कोर्ट आहे जेकी एग्ज़िस्ट थी करे, उन में बि पॉलिटिक्स थी थिए पई। जजिस हिक ॿिए जे जेको एहतराम खे बि शायदि इन हद ताईं विसारे वेही रहिया आहिनि। जीअं हाणे जेको कमेंट्स आया आहिनि डिटेल जजमेंट में, उन में हिकिड़ो शख़्सी अनाद ऐं उन ते शख़्सी तनक़ीद, हिकिड़ा जेके फ़ैसिलो ॾियनि था या उहो महफ़ूज़ फ़ैसिलो जेको आहे लिखाइनि था या लिखनि था, अगरि ॿियो लिखे थो त उन ते एतिराज़ ऐं उन ते अहिड़ा जुमिला कर्चा पिया वञनि ऐं ॿुधाए पिया वञनि, लिखिया पिया वञनि, जेके शायदि तव्हां कानूनदान आहियो, तव्हां त उन ते ॻाल्हाए सघो था। असांखे बि चवंदे इहो ॾिठो त शायदि असांखे कोर्ट में न घुरायो वञे ॿीहर, त तव्हां कीअं ॻाल्हायो? मां इहो अर्ज़ु कयां त इहे शयूं जेके आहिनि, इहे असांजे जुडिशल जेको निज़ाम आहे उन ते सवालिया निशान। जेकॾहिं तव्हां ॾिसो था फ़ैसिलो कयो था, उनखे जेकॾहिं ॿियो को जज क़बूल नथो करे ऐं हू पंहिंजी राय थो ॾिए, त उन राय खे बि हिकिड़ो एहतराम ॾियणो आहे। बजिज़ उनखे कि उनखे ज़ाती अनाज जो सबबु ठाहे उनजी ज़ात खे या उनजी जुडिशरी करियर खे या बीइंग अ जज जेको आहे हुजण जे उनखे पोज़ीशन खे तव्हां जेको आहे इन तरह क्वेश्चनाइज़ करे छॾियो, त पोइ हीउ एतमाद जेको अदालत ते पहिरियों ई कोन्हे को, चाहे उहो सियासतदाननि जे तरफ़ूं या निज़ाम जे तरफ़ूं या आम शहरी जे तरफ़, त उहो वधीक ग़ैर मुस्तकम थींदो। ऐं ॿी ॻाल्हि इहा त हिकिड़ी वाज़ी शइ जेकी आहे त इंसाफ़ सिर्फ़ु हुअणु न खपे, पर थींदे नज़र बि अचे। तव्हां इहा शइ ॾिसो त हर दफ़े हिकिड़ी सुप्रीम कोर्ट जी मख़सूस सोच जेकी आहे आइन खे रीराइट थी करे, हू अची करे आइन जी उन तरीक़े सां इंटरप्रिटेशन थी करे जेकी हू आइन जो जेको बेसिक आहे, बुनियादी डेफिनेशन आहे,
उहा बि हैरान कुन थी रहिजी वञे। हिकिड़ो उहो माण्हू साम्हूं थो अचे, उहो माण्हू साम्हूं अची करे आइन जी उहा तशरीह थो करे, जंहिं ते आइन में जेको हिकु समझदार वकील आहे या आम शहरी आहे उहो परेशान थो थी वञे। ऐं हीअं रिसेंटली बि तव्हां ॾिठो त हिकिड़ी पार्टी जेकी न उन में प्रोसीडिंग जो हिसो आहे, न उहा मुदई आहे, न उन मां को इंटरवेनर आयो आहे, न को उनखे उनजे हक़ में हेॾो वॾो फ़ैसिलो उनजे हक़ में अचणु ठीकु आहे, अदालतुनि जो फ़ैसिलो आहे, असां लाइ क़ाबिल एतिराम आहिनि, पर इन ते जेके तव्हां सवाल हींअर फ़ैसिलो त अची वियो आहे, हुन ते ॻाल्हाए बि सघूं था, पर उनजे बावजूद बि जेको आहे सो जेके माण्हू आहिनि या तारीख़दान आहिनि इन फ़ैसिलनि खे कीअं लिखनि था? उन्हनि वांगुरु लिखंदा जीअं माज़ी में काज़िन जा फ़ैसिला या जजनि जा फ़ैसिला जेके थिया, जेके पाण हिन वटि वेही करे उन ते रोऊं बि पिया, मातम बि कयूं पिया, त अहिड़ा फ़ैसिला न अचणु खपनि हा। इन्हनि फ़ैसिलनि सां यकीन ई पाकिस्तान पुठिते धिकिजंदो वियो, ऐं पॉलिटिकल न पर इकनॉमी वाइज़, माशरी वाइज़, त माना असां हिन वक़्तु दुनिया जे अदालत जे निज़ाम खे अगरि उन फ़हिरिस्त में वञूं त अलाए किथे पहुतल आहियूं। 126 नंबर ते असां दुनिया जे अदालती निज़ाम में, ऐं इहो माज़ी ऐं जेको माज़ी क़रीब जा जेके फ़ैसिला आया आहिनि उन में तव्हां ॾिसो त उन में इहो जेको आहे सो जजिस जो रोल रहियो आहे, जंहिंमें सुप्रीम कोर्ट खे हुननि इन तरह जो इदारो ठाहे छॾियो आहे जंहिंमें इंसाफ़ घटि, सियासी लाइकिंग ऐं डिसलाइकिंग जो इम्प्रेशन ज़्यादा थो पियो वञे पियो। ऐं ॿी ॻाल्हि इहा त हींअर कॾहिं बि ईअं न थियो हुयो त जेकॾहिं तव्हांखे हिकिड़ी रिव्यू आयो आहे ऐं जेको तव्हांजे लाइ जेको आहे सो हिकिड़ो आइनी इदारो तव्हांखे उमाणे थो त तव्हां हिन ते इंटरप्रिटेशन ॾियो, उन ते प्रेस रिलीज़ अचे, ऐं प्रेस रिलीज़ अचणु माना कि जजिस जो हिन वक़्तु रुझान जेको आहे उहो अहिड़ो आहे त कुझु ईअं थो लॻे त हिन साइड ते आहिनि, कुझु लॻे थो हिन साइड ते आहिनि। जेकॾहिं अॻे आइन ऐं कानून जे रूह खां जज ॾींदा हुआ त उहे प्रेशराइज़ थींदा हुया कंहिं डिक्टेटर जे हथों, पर हाणे सिचुएशन चेंज थी वई आहे। हाणे जजिस विदाउट प्रेशर जे लाइकिंग ऐं डिसलाइकिंग में अहिड़ो इन्वॉल्व थी विया आहिनि जंहिंमें हुननि जो सियासत में जेको आहे इंट्रस्ट हुजण जी निशानदेही थी थिए पई, ऐं इहा जेकी रवश आहे उहा ई सबबु ठही आहे। मुंहिंजो ख़्यालु आहे जेकी मुंहिंजी नाक़िस राय आहे त 26 आइनी तरमीम जो जेकॾहिं ईअं ई रवश जेकॾहिं सुप्रीम कोर्ट पाण खे न्यूट्रल रखे हा, आइन ऐं कानून खे साम्हूं रखे हा, त सियासतदाननि खे, सिस्टम खे इहा शायदि जेको आहे साम्हूं ॻाल्हि न अचे हा त हिन वक़्तु वफ़ाक़ी कॉन्स्टिट्यूशनल कोर्ट ठहे। ख्वाजा साहब मां तव्हां ॾींदुसि सर, बिलावल भुट्टो अॼु इहा बि ॻाल्हि कई त किथे न किथे इन आइन ऐं कानून खे हीअ असांजी टी नसल आहे जंहिं जी जिदोजहद जारी आहे। अगरि ॻाल्हि कई वञे त कानून ऐं आइन साज़ी अदालत जे ज़रिए न पर पार्लियामेंट जे ज़रिए थींदी आहे। पार्लियामेंट खे हक़ हासिलु आहे त उहे कानून साज़ी बि करे सघनि था, ऐं आइन खे जेको आहे सो रदो बदल में बि जेको आहे सो पार्लियामेंट जो वॾो अहम किरदारु आहे। पर पोइ हीअ कुझु माण्हू ऐं कुझु कानूनदान जेके आहिनि, लफ़्ज़ मां इस्तेमालु कंदुमि चंद, उन्हनि खे इहे हज़म छो न पई थिए, क़ाबिल क़बूल छो न आहे, वजह छा आहे? साईं, जॾहिं खां पाकिस्तान ठहियो आहे तॾहिं खां इहे क्वेश्चन्स उथिया आहिनि, ऐं मसलन ऑब्जेक्टिव रेज़ोल्यूशन आयो जंहिंमें जेको सिटीज़न जी हैसियत खे हिननि घटाए छॾियो जी, सॉवरेंटी उन्हनि ॿी चीज़ खे ॾिनी, सिटीज़न्स खे कोन ॾिनी, जॾहिं त भारत में या सॼी दुनिया में सॉवरेंटी लाइज़ विद सिटीज़न। अच्छा, उन खां पोइ वरी हिते जेको आहे सो मार्शल आर्ट्स बि लॻियूं आहिनि, हिते जेको आहे सो हिकिड़ो बाइस्ड मेंटेलिटी रही आहे, जिते रेशनलिटी तव्हां हटाए छॾियो माशरे मां, पोइ जज हुजे, वकील हुजे, उहो बाइस्ड क़िस्म जा फ़ैसिला था अचनि, बाइस्ड क़िस्म जी इंटरप्रिटेशन अचे थी, जिते सॉवरेंटी सिटीज़न सां हटिजी थी वञे। ऐं हिते त ॻाल्हाईंदे डपु थो थिए, तव्हां अदालत में या पब्लिकली या जिते बि तव्हां ॻाल्हायो था त उहो हिकिड़ा त आहिनि इस्टेब्लिशमेंट जा पिठू जेके एलिमेंट्स आहिनि जी, उहे अदालतुनि में बि आहिनि ऐं अदालतुनि खां ॿाहिरि बि आहिनि, उहे वरी जेको आहे सो चीज़नि खे इंटरप्रिटेशन ॿिए नमूने था कनि। जेके रेशनलिस्ट आहिनि उहे विढ़नि था, जेलनि में वञनि था, अपराइट थी बीहनि था। त इहे जंग हले पई पाकिस्तान में 75-76 सालनि खां, त उहो जंग किथे वञी पुॼंदी मूंखे ख़बर न आहे, पर तारीख़ में इहो जेको आहे सो डार्केस्ट पीरियड आहे, जिते
इंसाननि ऐं रेशनैलिटी ऐं साइंस खे ऐं आर्ग्यूमेंट्स खे घटि जी ऐं हुते शरीफ़ुद्दीन पीरज़ादा टाइप माण्हू AK बरोई टाइप माण्हू या जेको अनवारुल हक़ टाइप माण्हू मौलवी मुश्ताक टाइप माण्हू या जस्टिस इरशाद जीअं परवेज़ मुशर्रफ खे चयो त आइन खे जेको खपे करे छॾ उन्हनि खे अहमियत आहे बिल्कुलु ॿिए पासे तव्हां वटि अहिड़ा माण्हू ई कोन्हनि जस्टिस कॉर्नवेलिस हो पर उहो वरी आख़िर में अची करे छा इहो हिन जो याया ख़ान जो मिनिस्टर थी वियो बिल्कुलु अहिड़े अब्दुल हफ़ीज़ पीरज़ादा तमामु सुठो उहो वरी केस वञी विढ़ियो हुन जे लाइ जेको परवेज़ मुशर्रफ जे लाइ त तव्हां ॾिसो न त असां वटि कोई अहिड़ा माण्हू कोन्हनि हाणे इहो जेको आहे जस्टिस असांजो जेको भुट्टे साहब खे एक्विट कयो हो ठीकु आहे सर हिकिड़े मिनट सर जी हीउ जेको दुरा पटेल तमामु सुठो माण्हू हो जी पर उहो जेको ज़िया जेको आइन तोड़ियो हो उनखे हुन एक्सेप्ट कयो ठीकु आहे मूंखे सर हिकिड़ो ब्रेक लाइ चए पियो ब्रेक ते त वञा वापसि ईंदासीं सरबुलंद खान बि जॉइन कयो आहे पाकिस्तान तहरीक इंसाफ़ जा अॻूणा MP आहिनि हुन खां बि कोशिशि कंदासीं त KP मां जेका MP आहिनि सोफिया शायदि उन सां बि राब्तो थी वञे त उनजे साम्हूं बि सुवाल रखूं वापसि ईंदासीं हिन ते करे हिकु भेरो ॿीहर अव्हांखे पंहिंजे प्रोग्राम में भलीकार पियो चवां अॼु ॻाल्हि कयूं पिया पाकिस्तान जी मौजूदा सियासी सूरत हाल ऐं ख़ासि तौर ते चेयरमैन पाकिस्तान पीपल्स पार्टी बिलावल भुट्टो जो अॼु जेको आहे सिंध हाई कोर्ट बार एसोसिएशन खे ख़िताबु उन खां पोइ हिन वक़्तु पाकिस्तान जे अंदरि इहो बहस पियो थिए चेयरमैन पाकिस्तान पीपल्स पार्टी जेका ॻाल्हि कनि पिया तय आहे त आइन साज़ी कानून साज़ी पार्लियामेंट जो कमु आहे ऐं पार्लियामेंट खे इहो हक़ हासिलु आहे त का बि कानून साज़ी आइन साज़ी करे सघे थी पर इन जिदोजहद जे लाइ टी नसल अॼु जेका ॻाल्हि कनि पिया बिलावल भुट्टो किथे न किथे उनजी वॾी अहम कुर्बानी आहे इन ते वॾी अहम ॻाल्हि थिए पई ब्रेक खां पहिरियों सरबुलंद खान साहब आहिनि पाकिस्तान तहरीक इंसाफ़ जा अॻूणा MP आहिनि उन्होंने भी ज्वाइन किया है असांखे बहुत शुक्रिया सरबुलंद खान साहब एक तो ये तय है कि आज फैसले की घड़ी में हम बात कर रहे हैं उन फैसलों की जो कि आइन साजी कानून साजी पार्लियामेंट का हक है बिलावल भुट्टो साहब कह रहे हैं और आज उन्होंने ये भी कह दिया कि कौमी अदालत का कायम होना इंतहाई ज़रूरी है जी अस्सलाम वालेकुम जी वालेकुम जी बहुत शुक्रिया देखिए जिस कानून और आइन की बात कर रहे हैं बिलावल साहब ये वक्त नहीं है उसका वक्त जो है ये सारे पाकिस्तान को पता है बदनीयती की बुनियाद के ऊपर ये हो रहा है आगे पीछे होता नॉर्मल सर्कमस्टांसेस होती तो कोई मसला नहीं था जस्टिस फायजीसा साहब की जो रिटायरमेंट है वो बिल्कुल ड्यू है 25 तारीख तक की है उसके बाद बिल्कुल करें कोई इशू नहीं है कानून और आइन के अंदर जो इजाजत है वो करते रहते हैं प्रैक्टिस होती है ये जो प्रैक्टिस प्रोसीजर का जो एक्ट है ये अतरल मिनल्ला साहब ने इन्हीं पीपल्स पार्टी के कहने के ऊपर ये जो खत्म कर दी थी यही नून की के कहने पर की थी और ये आपने देखा उससे पहले भी एक फ्लोर क्रॉसिंग के कानून को रास्ता देने के लिए सब करने की इजाजत दी जा रही जिससे वफादारी खत्म हो जाएगी आवाम वोट देगी पीपल्स पार्टी को लोग उसको नून को देंगे लोग पीपल को देंगे तो जो एक जिसे कहते हैं हार्स ट्रेडिंग जिसे कहते हैं जिसे खरीदो फरोख्त कहते हैं जिसे जमहूरियत की मुनाफी कोई चीज आप कह दें जिससे ये लगेगा कि जमहूरियत नहीं है फिर तो ये एक मंडी बन जाती है तो ये जमहूरियत की बुनियादी इख्तियार के ऊपर दाग है उसके जड़ों को खोखला करने की एक साजिश हो रही है हम नहीं समझते कि इस वक्त इस चीज की जरूरत है हम समझते हैं कि जो हो रहा है जो प्रोसीजर है सुप्रीम कोर्ट का उसके तहत ये अपना प्रोसीजर का कंप्लीट करें फाजिल साहब ने अपनी टेनओवर में जो भी फैसले दिए अच्छे दिए बुरे दिए वो अवाम जाने अल्लाह जाने वो उसका ईमान जाने हम चाहते हैं कि वो अपना टर्नओवर पूरा करने के बाद नेक्स्ट जो भी सीनियर जज है वो अपना वो करे और चार्ज संभाले और आगे आइन और कानून के हिसाब से फैसले करें ये नहीं हो सकता कि हम मावराए कानून जाके अपनी मर्जी के फैसले नहीं पर मगर चेयरमैन बिलावल भुट्टो ने आज ये भी कहा कि आज तक जितने जज साहिबान आए हैं माजी में वो उनका जो भी है मगर मैं मौजूदा चीफ जस्टिस और आने वाले चीफ जस्टिस दिलकश से एहतराम करता हूँ और हम ये भी चाहते हैं कि जो भी फैसला हो मगर कौमी अदालतों का कायम होना बड़ा ज़रूरी है तो फिर हुजूर आप क्यों इस बात पे बज़द हैं कि जी इंतज़ार कीजिए और टाइम नहीं है वक्त नहीं है तो चेयरमैन बिलावल भुट्टो तो कह रहे हैं कि जी ठीक है कोई बात नहीं है जो भी आए वो काबिल कबूल है मगर कौमी अदालतों का भी कायम होना ज़रूरी है तो उस पर एतराज़ क्यों है कौमी अदालतों का वक्त नहीं है ये अगर होता जरूरत होती
اور یہ نیک نیتی کی بنیاد پہ ہوتا تو ہم ضرور سپورٹ کرتے. ہمیں کیا آج تک ضرورت نہیں پڑی اچانک قومی عدالتوں کی کیا ضرورت پڑی. آپ نے اس 56 امینڈمنٹ میں جو بعد میں 26 ہو گئی اس میں یہ بھی تھا کہ ہم ایک آئینی نئی عدالت ہم قائم کریں. کیا یہ عدالتیں آج تک کام نہیں کر رہی تھی؟ ایک تو یہ سوال پیدا ہو رہا ہے کیا فائز صاحب نے 3 سال ایسے گزارے ہیں تو اس کی بڑی مثال انہوں نے بڑی مثال آج دی نا کہ تیسری نسل ایک نسل یعنی کہ شہید ذوالفقار علی بھٹو کا فیصلہ جو آنا چاہیے تھا آج آیا. آپ وہ دیکھیں. اس کے ساتھ ساتھ کئی کیسز ایسے ہیں جو آپ کے بھی علم میں ہیں میرے بھی علم میں ہیں جو کئی برس بیت گئے ہیں مگر ان کو جو ہے فیصلوں کو اس طرح سے نہیں لیا جاتا مگر پولیٹیکلی فیصلے اور پولیٹیکلی جو ایشوز ہیں وہ ہماری عدالتیں پرائرٹی پہ رکھتی ہیں. تو پھر قومی عدالتوں کا قائم ہونا تو بلاول بھٹو کی جو بات ہے وہ تو سمجھ میں آنی چاہیے آپ کو بھی اور ہمیں بھی. دیکھیں بات یہ ہے کہ ہمیں تو عدالتوں پہ اعتراض نہیں ہے. ہم یہ نہیں کہیں گے کہ عدالتیں نہ لگیں یا لگیں. ہمیں اس بات پہ اعتراض ضرور ہے کہ یہی عدالتیں تھی جب بھٹو صاحب کو پھانسی دی تھی اس وقت انہی عدالتوں کو یہ سب گالیاں دیتے تھے اور اسی ججز کو آج بھی گالیوں کے نام سے یاد کیا جاتا ہے. اس کا یہ مطلب ہرگز یہ نہیں ہے کہ کسی ایک جج کی بدنیتی یا نیک نیتی کی بنیاد کے اوپر ہم عدالتی نظام میں ہی تبدیلی لائیں. اگر لائیں بھی تو کنسنسس کے ساتھ یعنی کہ ساری پارٹیاں تمام جماعتیں تمام اسٹیک ہولڈرز ایک پیج پہ ہونے چاہیے. اس وقت پورے پاکستان پھر میں آپ کی بات سے یہ تاثر لوں جرنلسٹ آپ کی بات سے یہ تاثر لوں میں لے سکتا ہوں یا کوئی بھی جو دیکھنے والا سننے والا جسٹس قاضی فائز عیسیٰ کے لیے جو آپ کی بھاگ دوڑ تھی اور جو آپ کی کوششیں تھی اور صدارتی آرڈیننس اور یہ ساری چیزیں تو وہ بھی بدنیت پہ مبنی تھا؟ نہیں ہماری تو کوئی بھاگ دوڑ ہے ہی نہیں. ابھی جتنے بھی ہماری جو سندھ ہائی کورٹس ہیں پنجاب اسلام آباد ہائی کورٹس ہیں جتنے بھی بارز ہیں وہ سب اس بات کی جو ہے وہ مخالفت کر رہی ہے کہ جو عدالتیں جس حساب سے چل رہی ہیں جو ایک پروسیجر ہے جو ایک رول ریگولیشن ہے اس حساب سے ہی چلیں. ہمیں ایکسٹرا آرڈنری جو ہے عجلت اور بھاگ دوڑ کرنے کی یا قانون کی عمل درآمد کی راتوں رات کی ضرورت نہیں ہے. دیکھیں نا جیسے یہ جو پروسیجر ہے پریکٹیشن پروسیجر کا جو کیس ابھی زرداری صاحب نے جو ایکٹ پاس کیا ہے اس کو ہوتے ہوئے جو ہمارے سیکنڈ جو چیف صاحب کے ساتھ ایک سینئر 2 ججز ہوں گے جو موسٹ سینئر ہوں گے. چیف صاحب نے اس میں جو 3rd نمبر تھا امین الدین صاحب جو تھے ان کو شاید شامل کیا ہے اور ایک کو ہٹا دیا ہے. تو یہ تو انہوں نے اختلافی نوٹ لکھ کے دے دیا تو عدلیہ میں تو بحران پیدا ہو گیا نا اس سے کہ بھائی آپ من پسند نہیں کرے جو سینیورٹی کی لسٹ اس حساب سے 3 ججز یا 5 ججز آپ رکھیں ہر فیصلے کے لیے. تو ہم نہیں چاہتے کہ قوم 2 حصوں میں بٹے. ہم نہیں چاہتے ہیں کہ ہماری معزز عدلیہ کے اوپر کوئی ہاتھ انگلی اٹھائے. جیسے کہ ہمیں بہت سارے فیصلوں پہ تحفظات ہیں اعتراضات ہیں لیکن ہم پھر بھی بہت ہی ادبانہ حوالے سے ہم تمام فیصلوں کو احترام کی نگاہ سے دیکھتے ہیں. تنقید کرنے کا حق سب کو ہے لیکن ہم اس بات سے بالکل آری نہیں ہیں کہ ہم یہ نہیں سمجھتے کہ ہم سمجھتے ہیں کہ جو عدلیہ ہے اس کا احترام مقدم ہے. تمام ججز جو ہیں وہ قابل احترام ہے اور ججز کو بھی اس چیز کو ملحظ خاص رکھتے ہوئے اپنی ذاتی گولز سے ہٹ کر اپنے قومی مفادات آئین کی بالادستی قانون کی بالادستی اور جو دستور ہے اس کی سپریمیسی یہ ہمارے لیے سب سے مقدم ہے. ہم صرف اسی بات کے اوپر ہمارا سارا فوکس ہے. ہم نہیں چاہتے کہ کسی فرد واحد کو ایکسٹینشن دینے کے لیے نظام میں آپ ساتھ رہیے گا. میں پاکستان پیپلز پارٹی کا اس پہ موقف لینا چاہ رہا تھا. ڈاکٹر کریم خواجہ صاحب ہیں. ڈاکٹر صاحب سربلند خان یعنی کہ پاکستان تحریک انصاف کا آپ نے موقف سنا. انہوں نے کہ شخصیت بنیاد پر پاکستان پہ عدل قائم نہیں ہونا چاہیے. انتظار کیجئے گا فیصلے کی اتنی جلدی کیا ہے وجہ کیا ہے کہ آپ اتنی جلدی میں ہیں؟ تھوڑا انتظار بھی کیجئے آپ. دیکھیں کانسٹیٹیوشنل کورٹ تو ہم انتظار کریں 2006 کا فیصلہ ہے جی اور ابھی ہم سمجھتے ہیں کہ ہو جائے تو اچھی بات ہے اور یہ 60-70 ملکوں میں ہے تو اس میں تو کوئی ایسی بات ہے ہی نہیں کہ اگر یہ کانسٹیٹیوشنل کورٹ آتی ہے تو اس میں کوئی غلط بات ہوگی. لیکن اس وقت بھی مثال کے طور پر یہ سینٹ میں خیبر پختونخوا کے ایبسنٹ ہے. ہاں اگر کانسٹیٹیوشنل کورٹ آتی تو یہ خود وہ چلے جاتے ہیں وہاں خیبر پختونخوا کے لوگ چلے جاتے ہیں کہ بھئی
یہ تو ابھی تک کمپلیٹ نہیں ہے سینٹ، بالکل. تو پھر یہ الیکشنز کس طرح ہوئے مختلف، ٹھیک ہے نا، تو اس میں تو ان کو ہی فائدہ ہے. ایک بات یہ ہے، مثال سمجھانے کی خاطر یہ میں نے باتیں کی ہے. بالکل. باقی پریکٹس اینڈ پروسیجر ہے تو اس سے تو آسمان نہیں گرے گا. بلاول صاحب نے آج فرمایا ہے، یہ وکیل صاحب بھی بیٹھے ہیں، کہ بھئی ہمیں کوئی اعتراض نہیں ہے کہ کوئی بھی چیف جسٹس بنے. منصور علی شاہ سینئر ہے، بن جائے. ہاں وہ تو کہہ رہے تھے میں نے دونوں کو ہمیں تو اس سے کوئی اعتراض نہیں ہے. دو بات ہی ہے. تو میرے خیال سے ان دونوں باتوں میں اگر آپ دیکھیں تو ہم نے تو کوئی جلدی کی کیا بات ہے، یہ تو بہت ضروری ہے نا. مثال کے طور پر میں نے پہلے ان سے پہلے میں نے کہا تھا کہ 3 ایسی چیزیں ہیں جو کہ پارلیمنٹ ایکٹ پاس کرتی ہے اور مختلف ایسی عدالتیں جو ان کو اسٹرائک ڈاؤن کر دیتی ہیں، جو کہ لا ہی نہیں ہے کسی کی. سپریم کورٹ کو پاور نہیں ہے. شریعت کورٹ نے ایسی چیزیں اسٹرائک ڈاؤن کر دی جس سے تو پھر پارلیمنٹ کا آئینی پارلیمنٹ کا تو پھر قانون سازی کرنے کا آپ کو تو کوئی فائدہ نہیں ہے نا. تو اس کا مطلب ہے کہ اگر کوئی ایسی بات ہو تو کانسٹیٹیوشن کورٹ تو ہے نا پھر. بالکل. تو یہ تو ایک صحیح فیصلہ تھا جو 2006 میں میاں صاحب اور شہید بے نظیر شہید نے لیا تھا. اگر ابھی ہو جاتا ہے تو اس میں سب کا فائدہ. سر جی سربلند خان صاحب، جیسے ڈاکٹر کریم خواجہ صاحب کہہ رہے ہیں کہ یہ ابھی تو نہیں ہے، آپ کہہ رہے ہیں جلدی، مگر 2006 سے لے کے یہ جستجو میں ہیں کہ کسی بھی طرح یہ ہو سکے. اور انہی کی ایما خواہش پر یہ اس میں امینڈمنٹ کی تھی، اور آج انہی کی ایما اور انہی کی خواہش پر دوبارہ اس میں امینڈمنٹ ہونی جا رہی ہے. یہ فلور کراسنگ کا، یہ چارٹر آف ڈیموکریسی میں ان کا ایک معاہدہ تھا تمام پارٹیز کا آپس میں کہ جس میں فلور کراسنگ نہ ہو، لیکن آج وہ اسی فلور کراسنگ کے اوپر ہی زور لگا رہے تھا کہ ہمارے ایم این ایز کو ڈرا دھمکا کے یا خرید کر یا جو بھی طریقہ کار ہوتا ہے، جیسے کہ ہمارے کتنے ایم این ایز کے لوگ گرفتار ہے، غائب ہیں. 8 سے 10 ایم این ایز ہمارے پچھلے دنوں میں آپ نے سلمان اکرم راجہ کی آپ نے اسپوکس سنی ہوگی، جو اسپیچز سنی ہوگی جو اسپوکس کرتے ہیں، اس میں انہوں نے ساری چیزیں کھل کے بیان کر دی تھی کہ جتنے بھی ہمارے ایم این ایز ہیں وہ غائب ہیں، جس میں محمد علی بلوچ صاحب ہیں، دیگر 2 4 5 تھے. کچھ ہمارے ایم این ایز کو آفرز بھی ہو رہی ہیں. تو فلور کراسنگ کا مطلب ہے جمہوریت کی بنیادی جو اس کا فائدہ ہے جو عوام کی طرف سے آتا ہے، کسی بھی ایک بہت سب سے بڑی ہماری جو کانسٹیٹیوشنل ہاؤس ہے اس کے لیے، وہ اس کے اوپر بڑا ایک سوالیہ نشان ہے کہ پھر تو وفاداری ختم ہو گئی ہے. جب تمام پارٹیز کا متفقہ فیصلہ تھا کہ فلور کراسنگ نہیں ہوگی، آج اسی کے امینڈمنٹ کے لیے ساری پارٹی لگی ہوئی. تو ہم یہ سمجھتے ہیں کہ اس قانون کی اس وقت میں کوئی ضرورت نہیں ہے. بعد میں کنسنسس کے ساتھ اس میں ہماری پاکستان تحریک انصاف بھی ان کے ساتھ اگر کوئی اچھی امینڈمنٹ ہوتی ہے تو ہم ضرور مشاورت میں شامل ہوں گے. ہم چاہتے ہیں اس میں جے یو آئی، اے این پی، جماعت اسلامی اور پیپلز پارٹی، نون لیگ، پی ٹی آئی سب مل کے اس میں کریں تاکہ تمام جماعتوں کو نفع نقصان ایک جیسا جو بھی ہو، ایک جیسا سارے کنسنسس ہو. اب دیکھیں نا 3 بڑی پارٹیاں اس وقت اس کی مخالفت کر رہی ہیں، 3 سے 4 یا بلکہ 5 پارٹیاں، اور آدھی پارٹی جو ہے وہ چاہتی ہے ہو، تو آدھی بھی نہیں 3 4 پارٹیاں چاہتی ہیں. تو اس سے کیا فائدہ ہوگا آپ مجھے یہ بتائیں. اس سے ملک تو 2 حصوں میں تقسیم ہو رہی ہے، بلکہ عدلیہ بھی 2 حصوں میں تقسیم ہمیں نظر آ رہی ہے، اور یہ پاکستان کے لیے اچھا نہیں. پاکستان کو آگے اچھا بڑھانے کے لیے میں جو ہے بیرسٹر ضمیر صاحب کی طرف جانا چاہوں گا. سر بالکل وائنڈ اپ کی طرف بھی جا رہا ہوں. سربلند خان صاحب کہہ رہے ہیں کہ اگر ایڈیو گالیوں تھن تھیوں تو عدلیہ پارلیمنٹ تو تھی سیاست تو تقسیم تھی، پر ان سان گॾो गॾु عدلیہ بھی 2 حصن میں تقسیم تھی وجہ اگر اڑا فیصلہ اچن تا. واقعی لگے پیو اوہاں کے ان فیصلے کی گھڑی میں اگر یہ فیصلو थे तो عدلیہ بھی تقسیم در تقسیم جا تاں بھی پہریاں گال کئی اجا ودیک نظر ایندی. عرض یہ ہے عدلیہ تو تقسیم تھی وئی ہے ऐं इहो फार्मूलो अॼु खां न आहे. मुंहिंजो ख़्यालु 2013 खां इन खां अमल शुरू थियो ऐं जनरल फेज़ जॾहिं ISI जो चीफ थियो तॾहिं हुन वाज़े इहा डिवीजन रखी ऐं सियासत में जुडिशरी खे वठी आयो. हाणे ॾिसजे त पार्लियामेंट जेकी आहे उहा सुप्रीम आहे, कानून ऐं आइन जे रूह खां उनखे कॾहिं बि को तव्हां डायरेक्ट नथा करे सघो कंहिं कानून जे लाइ. स्क्वायर साहब भी गाल कन पिया जेके पार्लियामेंट आइन ऐं कानून पास करे पई उन्हनि खे उहा ई वरी अदलिया शरीयत अदालत सभु खणी बार पिड़ी था कनि. मां अर्ज़ु कंदो आहियां न उनखे तव्हां डायरेक्ट था करे सघो न रोके था सघो. जेकॾहिं पार्लियामेंट में कंहिं बि नुक़्ते ते मेजॉरिटी आहे त उहो कंहिं बि क़िस्म जो कानून जेको आहे पास करे सघनि था बजुज़ उनखे कि उहो बुनियादी ढांचे जे ख़िलाफ़ न हुजे. ऐं हींअर जेकॾहिं तव्हां इन जेको आहे डिस्कस खे था ॾिसो त वक़्तु सही न आहे. वक़्तु जेकॾहिं को एनआरओ त नथो अचे,
जेको आहे सो कंहिं क़िस्म जो ऑर्डिनेंस नथो अचे, बिल्कुलु। कंहिं क़िस्म जो को अहिड़ो इंतकामी जीअं नेब जहिड़ो को कानून आहे उहो कोन थो इंट्रोड्यूस थिए। हिकु आइनी अदालत जो क़याम जो जेको फ़ैसिलो आहे मुंहिंजो ख़्यालु उहो मुल्की ऐं निज़ाम जे जेको आहे बहितर मुफ़ाद जे लाइ थो अचे। ऐं इंतज़ारु छाजो कजे जॾहिं तव्हां 18 तरमीम कयो था त तव्हांखे जुडिशरी जेको आहे इंटरवीनर करे 19 तरमीम लाइ जेको आहे मजबूर करे ऐं धमकाए जेको आहे सो तव्हांखे जेको आहे सो इहो कमु थी कराए। ऐं जेकॾहिं तव्हां ॾिसो था त आइन जे आर्टिकल 48 खां वठी आइन जे आर्टिकल 106 जी अहिड़ी इंटरप्रटेशन थी थिए जंहिंमें इहा शइ बार ऐं बेंच जे जेके बि सेंस होल्डर आहिनि उहे चवनि था त रीराइट थो थिए। ऐं उन खां अलावा जेकॾहिं ॾिसजे त 60,000 खां वधीक मुक़दमा सुप्रीम कोर्ट में मौजूदु आहिनि त अञा कहिड़ो वक़्तु असांखे खपंदो। वक़्त जी ॻाल्हि कई, मुंहिंजो वक़्तु प्रोग्राम जो ख़तमु थी वियो, न त हिनखे अञा बि वक़्तु जी इजाज़त ॾिया त वधीक ॻाल्हायूं आहे। बैरिस्टर ज़मीर साहिबु अवां जी वॾी महिरबानी, ख्वाजा डॉक्टर करीम ख्वाजा साहिबु अवां जी वॾी महिरबानी, सोबिया शाहिद साहिबा जो जेको आहे सो टेक्निकल वजह सां सां राब्तो न थी सघियो छाकाणि त असेंबली में हुते सिग्नल प्रॉब्लम हो। सर बुलंद खान साहिबु साबिक़ रुकन सिंध असेंबली PTI, अवां जी वॾी महिरबानी। फ़ैसिले जी घड़ी में अॼु ॻाल्हि कईसीं वॾे अहम फ़ैसिले जी। सुभाणे ताईं आफ्ताब मोगरी खे इजाज़त ॾींदा। अल्लाह हाफ़िज़।